आइज केर भाग में आदिवासी मन के उद्धारक कॉन्स्टेंट लिवेंस के बारे हमरे मन जानकारी देवे खोजाती। छोटा नागपुर में यीशु धर्म समाज के मिशनरी मन में से इसन कौन कौन बड़ बड़ मिशनरी मन रहलाइन? हमार इतिहास से मालूम होएला फादर कॉन्स्टेंट लिवेंस, फादर जेबी हॉफमैन और फादर सिल्वन ग्रोसिया, ये तीन जन बड़ मिशनरी मन के बारे में लिखल जा है। तो इसन का मन कारण होलक जेकर से कि हमार आदिवासी आयो बाबा भाई और बहन मन अपन आदि धर्म के यानी पुरखा धर्म के छोड़ के ख्रिस्तन धर्म के अपना लाइन? इस सवाल के उत्तर में मैं इतना कहे पारबो कि क्रिस्तान धर्म के फैलाव से हमार आदिवासी मन अपन जीवन में गोटे बदलाव और उन्नति के डहार के देखलाए, कारण कि मिशनरी मन भाईचारे के शिक्षा दिलाए और उबन के बीच में संगठित होए लगिन और स्कूल के सिस्टम के चाहे स्कूल मन शुरू कर लाए और आदिवासी मन के बीच में जो भूत प्रेत के डर रहलक, ओके मन दूर कर दिलाए। सेकर से आदिवासी मन में गोटे विश्वास अलग कि मिशनरी मन उमा लगिन काम करवाए। सेकर से उबन क्रिस्तान धर्म बटे खिंचाई होलाए। मोर तीसरा सवाल है कि कॉन्स्टेंट लिबन्स जे कि हमार छोटा नागपुर में आलाए और बहुत सारे अच्छा काम मन के करके हमार भाई बहन मन के आकर्षित कर लाए क्रिश्चियन धर्म में, तो उकर बचपन जीवनी के बारे में तनिक कहती होले बेस होता। हाँ, ठीक। हमरे पुस्तक में पढ़िला, जैसे ई भी गोटे पुस्तक है, जेसुइट फादर अगापित तिर्की कह के वो लिख है liberator of tribals और फादर कॉन्स्टेंट लिवेंस के जीवनी है। तो उकर जन्म 1856 ईस्वी अप्रैल 11 तारीख के मूर्स लेडे जगह के नाम और देश बेल्जियम, हुआ उकर जन्म हो रहलक और उकर आयो आबा के परिवार गोटे चाषी परिवार रहलै और चाष बास करके मन जियात रहलै और छोट से हैं लिवेंस गारू बछरू और के बैठ के भी घोड़ा बन के भी देखभाल करत रहे। सकर से उमान के गोटे अनुभव रहलक, उकर अनुभव रहलक चाष बास के काम में कैसे नुमान के काम करे खुआत रहलक। वो बचपन में अपन स्थानीय स्कूल में गए, वह जगह है जगह मूर्स लेडे का है ना, और उकर पढ़े में अच्छा रहलक। सकर से हुआ के स्थानीय फादर मन उके मदद कर लाए। उकर पाछे यहाँ से गए रोजलारे कह के बड़ी जगह है, रोजलारे के पाछे वो गोटे मिशनरी बने के सोच रखलें। वो सपन देखलें कि दूर देश में जाके मिशनरी बने के। तो से कारण से उस समय में वह जे ब्रुक कहा है ना, गोटे छोट शहर के, उ शहर के गोटे सेमिनारी में उकर कहा उकर पढ़ाई शुरू होलक और उकर पाछे जखन मिशनरी बने खोजलाए, उ जेसुइट नोविसेट में ज्वाइन कर लाए। डोंगेन कह के गोटे जगह है। तो है लेके हमरे देखिला उकर पढ़ाई और बुलाहट के शुरू होला और पाछे जखन जे नोविसेट के खत्म करे के बाद में उके इंडिया भारत देश भेजल जाएला और पाछे चल के हमने देखिला भारत देश में उकर आवेक और उकर आगे के घटना मन के देखिला। तो कॉन्स्टेंट लिवेंस के जे पुरोहित बनने के पढ़ाई यानी प्रिस्टली फॉर्मेशन के बारे में हमरे के कुछ बताओ। जेखन कॉन्स्टेंट लिवेंस बंगाल आलाय, कलकत्ता आलाय, सेखन आर्च बिशप गोएथल्स उ रहलाय और उमान के सुप्रियर फादर रहलाय सिल्वियन ग्रोसिया और ईमान के कहा मार्गदर्शन में लिवेंस अपन इस स्तर पढ़ाई आसनसोल के सेमिनारी में कर लाए और वही समय से उकर गोटे रुचि रहलक स्थानीय देश स्थानीय जगह के भाषा सीखे के लगे। सकर से वो हिंदी और बंगाली और दूसरा दूसरा भाषा मन भी सिखलाए और उकर अभिषेक। होला 1884 साल में, 1884 में अभिषेक होलक और वो तैयार हो गए गोटे मिशनरी के काम के आगे बढ़ाक लागिन। तो फादर बनल के पाछे उकर जे मिशन काम रहे, उकर बारे में व्याख्या देऊ। फादर लिवेंस के आगे दूसरा मिशनरी मान रहला है हमारे छोटा नागपुर मिशन में, लेकिन हमरे देखिला इतिहास से और ऐसा पढ़ल से कि इकर अवल से मिशन में गोटे एक नया जोश और नया उमंग आ गलक। तो फादर लिवेंस कलकत्ता से हिने हजारीबाग होए के सबसे पहले रांची पासे गोटे जगह है डोरंडा का है ना, हुआ आलाय और डोरंडा से उके जामगांव कह के गोटे जगह है, हुआ ले जल गलक। लेकिन दूसरा मन के सलाह से पछे वो तोरपा में गलाय और उकर मिशन के केंद्र रहलक तोरपा, जहाँ मुंडा मन के बगरा रहन सहन आहे। और हुआ रहे समय में वो देखलाए कि आदिवासी मन में दुई ठो समस्या है। गोटे है कि जमीन बारी के समस्या, दूसरा मान जमींदारी मान और दूसरा मान आदिवासी मान से जमीन लूट लगात रहले और दूसरा समस्या रहलक बेटी बेगाड़ी। आदिवासी मान के राजा मान और दूसरा मान भी बिना पैसा दे के मान के काम में लगत रहला। एह लेके दुई ठो समस्या रहलक। ओकर अलावा बगरा मान से समय में अनपढ़ रहला और गरीबता रहलक। एह लेके परिस्थिति में वो शुरू करल काम और तोरपा में रहे के बेरा है वो मुंडारी सिखलाएँ और कुड़ुक भाषा भी सिखलाएँ और हुआ के परिस्थिति मन के सिखलाएँ। तले तोरपा से ओके बदली कराल गलक, रांची लगल गलक और रांची में वो लोहरदगा डिस्ट्रिक्ट के गोटे मिशन अधिकारी रहले, Director of the Missions in Lohardaga District। और हुआ से रह के वो काम कर और पाछे पाछे बारवे बटे आलाए, बारवे बीरू इलेल काम कर और उकर धारा चाहे उकर प्रथा के दे के आदिमन बहुत उकर से आकर्षित होला, कारण कि वो आदिमन के मदद कर लाए, विशेष करके जमीन बाड़ी के रक्षा करे लगिन और वो सहायता दिला कैसन जेमन जमीन के बिना कहा बिना अनुमति से के अधिकार कर रहे के छोड़ाए लान लाए, यानी कोर्ट केस में जमीन बाड़ी में जीतलाए। तो ढेर धीरे धीरे आदिमान जानलाए और उकर काम में प्रभावित होलाए। तो ये लेके देखिला बारवे बीरू ये अंचल में उकर काम ठू फलते गलक और ढेर मान उनके ग्रहण कर लाए। और उससे सब तो मोटरसाइकिल की ऐसा नहीं रहलक, वो घोड़ा में इन्होंने जात रहे। उनका घोड़ा के लिखा इतिहास में भी घोड़ा जनरल नाम दिया जा रहलक। तो ऐसा होलक और 12 साल नहीं रहा, 7 साल काम कर रहे, लेकिन इतना मेहनत कर रहे, इतना कठिन परिश्रम जे आखिर में उनके कहा उनका तबियत खराब हो गलक और उनके अपन देश घुरे होलक इलाज लगिन। ऐसा हमरे पढ़िला और उनका टीबी बीमार हो गलक, वैसन हमरे जानिला। फादर कॉन्स्टेंट लिवंस के अपोसल ऑफ छोटा नागपुर कहल जाएला, तो इकर बारे में अपन व्यक्तिगत अनुभव के हमके प्रकट करती होले ठीक होता। ई सवाल के आधार में मैं मोर व्यक्तिगत अनुभव के देवत हूँ। मैं जखन रोम में पढ़त रहलो, 83 से 87 ई बीच में 2 साल, माने दूसरा साल में मोके मौका मिलक बेल्जियम देश के गोटे सिस्टर समाज के दू जन सिस्टर संगे संपर्क अब में आलो और उमन संगे एक बेर छुट्टी में मैं लिवेंस के जन्म जगह देखे के लगिन मैं मोर इच्छा प्रकट कर लो। तो मन मोके ले गेले उमन साथ में सब। पहले तो मन के कॉन्वेंट गेली, ओकर पाछे मूस लेडे जाए रही, जहाँ लिवेंस के जन्म हो रहलक। मैं मन के घर के देखलो, ओकर परिवार के आदिमान के भी भेंट होलो और घर पास गोटे छोट ग्रोटो रहलक, बड़ी बढ़िया के गोटे ग्रोटो रहलक। ग्रोटो से वो प्रेरणा पालाएँ कह के कहल जाएला और वहाँ से वो विनती विश्वास ये सब के सिखलाएँ और ओकर बारे में उठिन जाए के मैं देखलो। ताले मूस लेने में भी शहर में गोटे घोड़ा ऊपर अपने बैठे कह के गोटे मूर्ति बनाल है और ये मूर्ति तो सब बटे बनाल जाए ओकर चिन्हा से। तो ये लेके कुछ डायरेक्ट अनुभव चाहे अनुभव के हिसाब में भी मौके भी बहुत खुशी लगलक और मैं भी प्रेरणा पालो। इतना एखन तक ले एखन कहे पारबो कि मैं भी ओकर साक्षी को। ओकर जगह और ओकर काम के देख के। हाँ। कॉन्स्टेंट लिवन्स के बारे में ई सब सुनल पाछे, कॉन्स्टेंट लिवन्स के जीवन में आधारित करते हुए रौरे हमरे के का संदेश या मैसेज देवेला? हमरे जैसन फादर अगापित तिर्की लिखा है और हमरे दूसरा जगह में भी देखी, उकर मुख्य मैसेज तो रहलक, फायर मस्ट बर्न, जरूरी है आग का जलना। तो ये फायर चाहे आग का है के ये के मिशनरी उत्साह, मिशन काम, जे कि यीशु ख्रीस्त से है आवेला। हमरे मथियास के समाचार 28 अध्याय 19 पद में सुनीला, चेला मन के उ कहलाए, जगत के सारे देश में जाओ और सुसमाचार सुनाओ। तो यह वचन से प्रेरणा पाए के ये मिशनरी और दूसरा मन भी करलाए। लेकिन हमार लगन में एखाने है संदेश रही जा है कि हमरे के उत्साहित होए के यीशु के वचन के, जे वचन हमार लगिन मुक्ति लानेला, उद्धार लानेला, हमरे के उन्नति के डहार में देखाएला, इंजोर देखाएला, ओके अपनाए के है। तो ओकर संदेश के आधार में भी हमरे के भी वहे बुलाहट चाहे यीशु के गुड़िया में हमरे के उत्साहित होके हमरे के उकर विचार, उकर शिक्षा और उकर तरीका का अपना के हमरे के काम करे के चाहिए। तो युवक पीढ़ी, युवक युवती मन लगिन ई गोटे प्रेरणा होए के चाहिए कि लिवेंस के जे उद्देश्य रहलक, जे सोच रहलक, वो उद्देश्य के चाहे सोच के आई जैसन बाटे जाएला से लेके हमरे के ओके जलाते रह के आगे बढ़ा के है। मैं एखन लगिन उ सोच के देवात हूँ और उ गोट से ठीक ही के मैं सोचत हूँ। तो आज हमने मन ढेर बात बात के गुठिया ली। तो लिवेंस हमार मिशनरी जीवन में सबका लगिन भी नमूना ही के। तो ये जानकारी चाहे शिक्षा से हमरे मन के जरूर प्रेरणा मिली और जे भाई और बहन मान दर्शक हिकें, चाहे सुनवाएं देखवाएं, तो मन के भी गोटे के हिसाब से कहब, लिवेंस के जीवनी और लिवेंस के काम और उकर मिशन जील चाहे मिशन उत्साह सब मन के प्रेरणा देवी, ई मोर आशा रहे के।